आज पूरा सच सबके सामने आने वाला है। आज मैं पूरा सब कुछ आप मन ला दिखाहूँ कि मैं सुबह से लेके 12 बजे तक का का काम करता हूँ। तो एक एक चीज़ दिखाने वाला हूँ संगवारी हो। तो सबसे पहले शुरुआत तो मैं करता हूँ चाय से ही डेली। और कौन कौन चाय से शुरुआत करता हूँ, कमेंट करके ज़रूर बताहा। आज तो बनी ही दूध वाले चाय, लेकिन डेली हमन लाल चाय पीथन संगवारी हो। तो ये चाय चाय के बात ना बहुत हो गए, चलो एखर से आगे बढ़थन। तो मोर बेटा ले स्कूल भेजना है, ओखर लिए मैं टिफिन के लिए ए तरफ आटा लगा देता हूँ। और जेकर बर टिफिन लगाथन, चलो ओला दिखाथन का करत हवय। तो संगवारी हो, ये तरफ ये सोए हवय, वैसे तो जागत हवय लेकिन उठे के मन नहीं करत है। ऐसे एखर साथ नहीं, हमर साथ भी होथे, जाग तो जथन लेकिन उठे के मन नहीं करे। तो संगवारी हो, ये जागे के बाद सबसे पहली का वर्ड बोलिस हे सुनहा, एला रोज बोलथे, बस संडे के छोड़। तो संगवारी हो, चला एला लेके चलथन। अउ मैं ओला चाय पानी दे के ना ये तरफ रोटी बनाए बर भिड़ गे हवं, काबर कि ओला ज़्यादा टाइम जगे हो जाथे ना, एती ओती किचन उचन म आथे, तो फिर मैं टिफिन में रोटी नहीं ले गए हूँ या ये ले गए हूँ, मैगी ले गए हूँ, पास्ता ले गए हूँ, ऐसे करके ड्रामा करे लगथे। तो ओखर ना जाने से पहली मैं चुपचाप ना रोटी ला पैक कर देथव ओखर बर संगवारी हो, ताकि ओला खबर मत चले, सीधा स्कूल में जाके टिफिन ला खोले तब देखे। ठंडा तो खत्म हो गए संगवारी हो, पर मोर बेटा के आलसीपन है ना खत्म नहीं होवत है। देख सकत हो, जब से ठंडा स्टार्ट होए तब से है ना बिना नहाए स्कूल जाना स्टार्ट करे है, और जब से गर्मी अच्छा से स्टार्ट नहीं होई तब तक ये नहा के जाए बर स्टार्ट नहीं करी संगवारी। तो देख सकत हो, एला मैं इसने ना बिना नहाए तैयार करत हूँ, और एला बोलत हूँ अभी तो का बोलथे, "नहीं मम्मी, अभी भी मोला ठंडा लगथे," इसे करके बोलत रहिस हवय संगवारी हो। तो चलो एला अइसने तैयार कर लेथन, अउ मैं ह एक दो दिन म कोशिश करहूँ कि एला धीरे धीरे मना के, नहा के स्कूल जाए बर भेजे बर। तो संगवारी हो, अभी ये है ना, मतलब आने वाला बर्थडे, 8 साल के हो जही, लेकिन अभी तक मैं एला खुद से तैयार करथौं संगवारी हो। हिम्मत करके धान ला बचात हूँ मैं, हाँ। क्या? आज मम्मी हो सकते ना। इसके लिए उतना ऊपर चढ़े थे। क्या है इसमें ऐसा? अब हो जाए पीला। Magic pen. अबे यार। बाय। तो संगवारी हो, फाइनली मैं प्रिंस ला स्कूल भेज रहे हूँ। अब आगे के काम ह जारी होही मोर घर के, और यहाँ तक के काम ह बहुत जल्दबाजी में चलत रहिथे, जेकर वजह से मैं बोल के ना वीडियो ला नहीं शूट कर पाए हूँ, काबर कि जल्दी जल्दी मोला काम भी निपटाना रहिथे। प्रिंस के स्कूल के जात में इतना जल्दबाजी रहिथे कि का बताऊँ संगवारी हो। तो चलो कंटिन्यू ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, सबले पहली मैं आ गे हूँ बेडरूम में, और यहाँ पे ना चादर उदर मन फैले रहिस हे, एला समेट लेथौं। ओखर बाद फिर एक बार चलहूँ मैं हा किचन में, काबर कि सब्जी उब्जी बनाए बर बचे हवय चावल उवल। खैर रोटी तो मैं बना ले हूँ, अउ अम्मा मन चल दी है गाँव, तो ओतके रोटी ह हो जाही संगवारी हो, लेकिन अउ कुछ कुछ काम बचे हे जेला चलो निपटा लेथन। आज ना घर में कुछ सब्जी नहीं रहिस संगवारी हो, तो मैं दुकान से ला लिए हूँ आलू, अउ उबाल के एदे छीलत हूँ। एकरे संग म ना मैं ह डाल हूँ रखिया के बरी, काबर कि रखिया के बरी तो ओकरे बर बनाए हूँ, कोनो दिन सब्जी उब्जी नहीं रही तो निकाल अउ बना, ऐसे करके, है नहीं। तो यहू संगवारी हो, मतलब जल्दबाजी में मैं छीलत हूँ, ज़्यादा टाइम ले नहीं उबालत हूँ, जल्दी जल्दी मोला एखर वजह से। तो यहू अच्छा से उबले नहीं, उबले बर तो उबल गई, लेकिन थोड़ा सा उबले रहितिस ना तो मस्त छिलातिस संगवारी। एखर छिलका हल्का हल्का से ना रुकत हवय। तो संगवारी हो, जतका कन बर्तन मैं ह सुबह कन धोथव ना, लगभग ओखर आधा बर्तन मोर खाना बनाए के बाद फिर गंदा हो जाथे संगवारी हो। पता नहीं ये मोरे साथ होथे कि सबके साथ ऐसना होथे। तो चलो संगवारी हो, ये सब बर्तन ला धो लेथव, ओखर बाद मिलथव। तो संगवारी हो, मोर सब्जी तो बन गए, अउ ओमा पानी डाल के मैं ह एती बर आए हवं पोछा लगाए बर। तो मोला पोछा कहाँ कहाँ लगाना हवय, पोछा ये तरफ से ना पूरा वहाँ तक जात ले लगाना है संगवारी हो। अउ यहाँ पे हमन बैठ के खाना खाते हैं, कुछ सामान मन फैले वैले हवय। अउ लगाना हवय ये वाला हरे मोर बेडरूम, जहाँ पे पोछा लगाना है। तो संगवारी हो, आप मन ला ये वाला पैरदान कैसे लगत हे, कमेंट करके बताहा। एला मैं अपने हाथ से खुद बनाए हव, तो एला बनाए बर डांट भी खाए हव संगवारी हो। देख सकत हव, एमा ना बिल्कुल ना छोटे छोटे प्लेट ए करके ना मैं ये पैरदान ला बनाए हव। लगभग एला बनाए बर मोला ना 2 से 3 दिन के समय लग गिस हवय। तो प्रिंस के पापा बोलत रहिस, जो 150-200 में, मतलब ऑफलाइन, मतलब मार्केट से खरीद के ला सकत हन, ओला तैं अतना मेहनत करके बनात हस, ओकर जगह कुछ अउ काम करते, जैसे करके। तो ये वाला पैरदान ला वो मार्केट से लाए रहिस हे और लगभग एला ना 4 से 6 महीना में बदले ल पड़ जाथे संगवारी हो। और ये वाला पैरदान ला ना मोला बनाए हुए लगभग अभी 3 से 4 साल हो गए संगवारी हो। तो ये ला मैं है ना वेस्ट चीज़ से ही बनाए रही हूँ ना, मतलब पुराना वाला साड़ी से, ऐसे नहीं कि मतलब स्पेशल एखर बर खर्चा करें, तो पुराना साड़ी रहिस ना ओखर बनाए रही हूँ संगवारी हो। और ये तरफ कुछ अउ बनाए हूँ, दिखात हूँ। अच्छा से रोशनी में दिखत नहीं संगवारी हो। ये है ना हरे जो मतलब हमर कार है ना दूल्हा गाड़ी पर बुकिंग में लगे रहिस संगवारी हो, तो ओमन भैया मन ह सजाए रहिस हे। अच्छा से नहीं दिखत संगवारी हो, रोशनी की वजह से बाहर में खिड़की में आथे तो ओला सजाए रहिस ओमन ना, तेला प्रिंस के पापा वहीं पे ना मतलब घर ही से बारात से वापस तो निकाल के फेंकने वाला रहिस हे, लेकिन मतलब टाइम होवत हे घर जाए बर, इसे करके चल घर जाके निकाल हूँ, इसे करके नहीं निकाले इसे। तो मैं देखे हूँ तो एकदम से खुश हो गई हूँ कि मैं मस्त एखर कुछ ना कुछ ये उपयोग में लाहा एला, इसे करके तो मैं निकाल के रख लिए रही हूँ संगवारी हो। देख सकत हो ऊपर में मतलब सामने में लगा रहिस, एला लगा दे हूँ सबसे सेंटर में। तो एला यहाँ पे लगा हूँ संगवारी हो। अभी रोशनी की वजह से अच्छा नहीं दिखत, मतलब ना बहुत ही सुंदर दिखथे इसे में, रात के ज़्यादा अच्छा दिखथे संगवारी हो। तो मैं ह ये तरफ कपड़ा भी निकाल के रखे हूँ, कूलर ऊपर रख दे हूँ, एला धोना हवय संगवारी हो। और ये तरफ कपड़ा रखे हूँ, चला दिखावत हूँ। ये तरफ ये दे बाबू के कपड़ा रख दे हूँ, काबर कि ओकर ह धुर्रा उर्रा गिरथे ना, बाहर खेले बर जाथे, तो जेकर वजह से ओला बाहर में रख दे हूँ। और मोला ये वाला रूम ला भी अभी साफ करना हवय, मतलब पोछा लगाना हवय। टीवी रूम हरे संगवारी हो, ये तरफ देख सकत हो हमर लगे हवय टीवी। तो ये वाला ना जो डिजाइन हे ओला मैं बनवाए रहे संगवारी हो, और एकरो बर डांट खाए हव भाई कि मतलब मस्त ना हमन ह यही के लकड़ी के प्लाई के बनवा लो, मैं कहत रहे तेला सीमेंट के बनवा दे जैसे करके बोलत रहिस हो, लेकिन लकड़ी के ह बहुत दिन बाद खराब हो जाथे और सीमेंट के बनवा रहे तेन अच्छा रहिथे, इसे करके ना मैं ह बनवा ले रही संगवारी हो। तो कुछ कुछ चीज़ बर मैं ह जिद करके बनवा लेत हूँ। तो संगवारी हो अभी मैं सब्जी में डाले रही हूँ पानी, तो सब्जी में पानी डाल के ये सब ला काम ला निपटा ल हूँ। ओखर बाद अभी लगभग बज के हवय 11 संगवारी हो, और ये सब ला काम ला निपटाए के बाद मोर बाबू के ना स्कूल ले आए के टाइम हो जही 12 बजे, और आए के बाद वो बोलही, "मम्मी, मैं कब के स्कूल गे रही हूँ, तो अभी तक नहाए नहीं है," जैसे करके बोलथे। तो संगवारी हो, काम करत रहिबे ना तो समय ह पता नहीं चले 12 बजे, और 12 बजे के बाद ही मैं दूसर वीडियो मन ला शूट करत रहे, लेकिन आज सुबह से स्टार्ट करे हूँ 12 बजे तक के आप मन ला स्टोरी दिखावत हूँ। तो संगवारी हो, चलो ब्लॉग बहुत ज़्यादा लंबा हो जी, तो आज के ब्लॉग ला यहीं एंड करथन। मिलबो फिर एक नया ब्लॉग में। और हाँ, चैनल ला सब्सक्राइब करके वीडियो ला लाइक कर दो संगवारी हो।